अरे। कबीर साहब के रे, ओ तो भायों मिलन काम कर दियो। अरे। हम करों कऊं? अरे। जब गंगा री तीर जा, अरे। कबीर साहब भगवान ने याद करे। अरे। कबीर विचार करे, अरे। कि अपने जोड़े जलमियोड़ो कोई भाई है कोनी। है कोनी। बीजो धीरजी बंधावे भाई, कानजी उठूं उधारो लान बाबो ने जिमा देऊं, होई जणो पाछो पहुंचा देऊं। अरे। एड़ो कोई अपने जोड़े जलमियोड़ो भाई है नी। है नी। अरे। जणो हमें करों कऊं? भगवान द्वारकाधीश, भगवान श्री कृष्ण, अरे। जिको ने पुकार करे कबीर साहब के, हे भगवान, का तो मारो काम कर दो, काम कर। नहीं तो नी मैं पानी में डूबन मर जाऊं। मर जाऊं। हैं? के काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। सीर। एकादशी पर यज्ञ रसायो रसियो संत कबीर। कबीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर साहब नावण चाल्या गंगा पहली तीर। तीर। अरे घर में नहीं है अन्न रो दाणो, नहीं जामण जायो वीर। वीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर साहब केवण लागा, हुणजो रघुवीर। रघुवीर। अरे के तो मारो कार्य सुधारो, नीतर तजूं हूँ शरीर। शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। मथुरा नगर में। अरे। द्वारकाधीश रे कोनों में आवाज गी भगत री। अरे। अन डोकरे हुणी टेर। अरे। अरे मथुरा नगर में वसे कानजी, हुण लीनी तजवीर। तजवीर। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बाळद बीर। बीर। पहला माल आवतो केण माथे? अरे। बळदों माथे। अरे। लाख बळदों री पोट रवाने कीनी। अरे। अन डोकरे देखी उठे जानी भोजन तो बनावणो पड़ी। अरे। नहीं तो डोकरे द्वारकाधीश रेडीमेड माल लियो। अरे। काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, काली डोटी, धोली दाल। अरे। मालूबा ने खीर। खीर। मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। खीर। लाळ परी पड़े हो, हावळ ध्यान राखे। हाँ। अरे मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। खीर। अरे ऊपर वाळे जोयो कबीर सा, नैणों ढळ गयो नीर। नीर। अरे सांवरिये बिना कुण बंधावे धीर। दिन रो बधाण होयो। अरे। अन कबीर साहब यूं होळे होळे डरता डरता पाछा आपरी कुटिया आया। अरे। अन हमें तो बाबा भूखो मरता तूंबा पटकता गया ही होय। गया होय। बाड़ रे माथूं निगे दीनी। अरे। एक साधु रे माथे दो दो हाजरिया। अरे। अन हेंगो रे कबीर रूप धारण कियोड़ो। अरे। सहज कबीर बणियोड़ा। अरे। संतों री सेवा करे। करे। भगवान तो सर्वव्यापी वे। अरे। भगवान कह रे, यूं बाड़ माथूं गळा कीकर काढे रे कबीरा? कबीरा। हाँ, गेट हुण मोय आवरो। अरे। एक आधे ने थारे हाथूं जीमां हूँ ही, हमें मारे देखे शरीर कायो हो गयो हूँ ही। अरे। हैं? श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। कबीर। अरे आए संतों री करो सेवना, हमें मारो दुखड़ो पावे शरीर। शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। द्वारकाधीश भगवान श्री कृष्ण के, मने सुबह बजे जीमा जीमा हूँ ही भाई रे काठो कायो हो गयो। कायो हो गयो। एक दो ने थारे हाथों जीमा। जीमा। कबीर साहब गेट हुण मोय आया। अरे। के आए सरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। आए सरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, हमें आय गयो रघुवीर। रघुवीर। अरे सांवरिये बिना कुण बंधावे धीर। पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। जणो के। अरे। जात जलाओ नाम कबीरो, भाइयों करी खुमारी। खुमारी। अरे बन बणजारो बाळद लायो, भगतों के हितकारी। हितकारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष और पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भले। अरे। पांच मांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। पांच मांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। अरे वाल्मीकि बिना कारज नहीं सरियो, बाज्यो शंख सुरारी। सुरारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अरे पांची पांडवे अरे। यज्ञ हरू कियो। अरे। पांडवों ने वरदान हो भगवान रो। अरे। के थारो हंख वे नी पंचाणुवो। अरे। ओ पड़ियो पड़ियो ऑटोमेटिक बाजी। अरे। जदे थारो यज्ञ पूरो वेला। पूरो वेला। हंख बाजे ही नहीं। अरे। सती माँ द्रौपदी। अरे। अंतर ध्यान कियो। कियो। अन के ओ अपने पाड़े एक महाराज रहे ने। अरे। उन्होंने आपे बुलाया ही कोनी। बुलाया कोनी। जको रो नाम हो वाल्मीकि संत। अरे। पांडवों ने मेलिया। अरे। पांडव है वाल्मीकि जी ने के बाप जी थे हालो मारे यज्ञ मंडप में, थारे बिना मारो यज्ञ पूरो वे कोनी। अरे। वाल्मीकि संत के पांडवों ने भाई 100 यज्ञ रो फल देता हो, अरे। तो थारे यज्ञ में हालूं। हालूं। वे के बाबजी मैं तो एक यज्ञ पुळायो जको ही पूरो करणो मुश्किल होयो है। अरे। अन थे 100 यज्ञ रो फल मानो। अरे। पाछा आया पांडव। अरे। सती द्रौपदी ने कह्यो के मारे कन तो 100 यज्ञ रो फल मांगियो। अरे। सती द्रौपदी। अरे। वाल्मीकि रे लिखियोड़ी रामायण हाथूं। अरे। ले परी अन सती है द्रौपदी पांच है जके विषय यूं रहित हो। अरे। अन सती है द्रौपदी उठे गया वाल्मीकि संत री कुटिया। अरे। के बापजी आप पधारो, आप बिना यज्ञ पूरो वे कोनी। जण वाल्मीकि कह्यो कि माँ, 100 यज्ञ रो फल देती वे, अरे। तो थारे यज्ञ में हालूं। हालूं। के बापजी, ठीक बात कही थे। अरे। मारो यज्ञ मंडप अन थोरी कुटिया है 500 पांवडा। 500। मैं 500 पांवडा आई हूँ। अरे। 500 यज्ञ किया। अरे। 100 थोरा लोरा, 400 मारा दोरा। दोरा। अब नी तो नी थोरे वो लिखियोड़ो रामायण में जगह माथे लीटी फेरो। अरे। वाल्मीकि रामायण में आ बात लिखियोड़ी, संत मिलन कूं सालिए तज माया अभिमान। अभिमान। और ज्यूं ज्यूं शरण सामे धरे, त्यों त्यों यज्ञ रे समान। जागणे सत्संग उणे हमें हासे ज्यूं थे एक पांवडो दो। अरे। अने एक यज्ञ करो। करो। बराबर पुण्य प्राप्त हुए। प्राप्त हुए। जणो वाल्मीकि जी आया। अरे। जदी वो यज्ञ पूर्ण होयो। अरे। जणो के, अरे। कि पांच पांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। अरे वाल्मीकि बिना कारज नहीं सरियो, बाज्यो शंख सुरारी। सुरारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भळे। अरे। जणो के। अरे। कांई केवे? अरे। के बापजी, अनेकों अनेक संत हुआ। अरे। जके कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। अति भारी। है कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। भारी। अरे एक एक नार ब्रज अधिकारी, कब्जा हरि ने घणी प्यारी। प्यारी। अरे आ जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष और पूजा मिले पदार्थ स्यारी, जगत में संतों री गति है न्यारी। कंस रे राज में कब्जा हुई। अरे। और कब्जा भगवान कृष्ण द्वारकाधीश री भगत ही। अरे। कुबड़ी होती। अरे। यूं आंटी लड़ी। अरे। और भगवान आया। अरे। कुबड़ होती नी। अरे। उणे भगवान री गोडे री लागता ही एकदम कब्जा सही होगी और रूप री अति सुंदर। अरे। जणो कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। भारी। अरे एक एक नार ब्रज अधिकारी, कब्जा हरि ने घणी प्यारी। प्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भळे। अरे। के रतनो धनो सैनो नाम दे, नाभो नाम औदारी। औदारी। हैं, रतनो धेनो सैनो नाम दे, नाभो नाम औदारी। औदारी। अरे कर्मो बाई ने, हैं, मीरा बाई ने कर्मो जाटणी, एड़ा लाखों हो गया भव पारी। पारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। दो हगा भाई। अरे। अति अटूट प्रेम। अरे। एक बीजे रे दांते रोटी तूटे। अरे। एड़ो प्रेम। प्रेम। पण मोटा होया जणो दोई भाइयों रो हो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटो लुगाई रे आपस में नी बणे। नी बणे। लुगाई नी बणे जणो कौन सी कहूँ इलाज करो? अरे। नहरा को ओई इलाज है, बीजो दुनिया में कोई इलाज नहीं है। अरे। बेरो खोदां, पाणी खारो परो निकले। अरे। तो जेसीबी मशीन लान पाछो बेरो बुरा दो। बुरा दो। अरे सेत री मेल जाऊं, बळदों री जोड़ी लाऊं। अरे। कुटार परी निकले तो पाछो काती आलो मेळो हो जो बेस दो। अरे। हमें लुगायां ती यूं वे कोनी। नहीं वे। दोई भाई हो गया नहरा। अरे। हमें एक बीजी देराणी जेठाणी मुंडो नी देखे। अरे। मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो। अरे। तो नैनक्यो भाई आपणे घरे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण राखूं नी। अरे। गैली मारे भाई ने लावणी बात करे। अरे। मारे भाई रो मुंडो को देखूं नी। अरे। भाइयों भाई तो प्रेम हो। प्रेम। पण उण गैलकी ने हमजावे कीकर? अरे। मेहमानां ने रोटियों जीमा। अरे। मोटोड़ो भाई गयो नैनके भाई रे घरे। घरे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत है। आदत। थारे भाभी रो एड़ो हबाव है। हबाव है। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। ओंगो है। तू थारी भाभी हमें भाळजे मती। अरे। हेले रो घाके रो काम मती राखजे। मती राखजे। मेहमान आयोड़ा, सुबह बेगो आजे। अरे। मारू घड़ी घड़ी गोता को खाईजे। को खाईजे। हमें नैनक्यो भाई आयो सुबह दिन उगते ही। अरे। मेहमानों रे बीच में बैठो, अमल कुसुमा हथायो करे। अरे। जड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। अरे। लुगाई आपरी टाबर मेली, जा, जा, थारे पापा ने बुला। अरे। आए थारे पापा ने बुला। अरे। के कहता न थारो भाई नी आवे ने कीकर आयो आपणे आंगणे? अरे। के गैली, ओ तो बिगर कायदे आयो। अरे। बिगर मोन आयो। मोन आयो। बिगर मोन सो नी बैठो। अरे। के सो आयो। अरे। पण अठे आंगणे रोटियों रो हेलो करो ने मेहमानों ने। अरे। जणो भेळो नी आणो सही। नी आणो। के हो, हो, नी आवे। नी आवे। के एटा कोई आवे? अरे। रोटियों रो हेलो कियो। अरे। अने नैनक्यो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट भाई सेणों रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। लुगाई री नजर पड़ी। अरे। लुगाई कहते थारे भाई आया कोनी, थे कहता नी आवे, ने ओ कीकर आयो आंगणे? अरे। के गैली, आयो तो सो आयो। सो आयो। आयो तो देखे ऊपर काम करे। अरे। अपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। हाथ धुवाड़े। हाँ, अपणे मेहमानों रा। अपणे। मेहमान कोई कौन सी बैठियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीर का ही वे। हीर का। पण उण गैलकी ने हमजावे कीकर? अरे। कि अपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। अरे। तो के सो धुवाड़ दो। अरे। पण अठे मेहमानों रो भेळो थाळी माथे जीमण ने भेळो नी बैणो सहीजे। अरे। अन परो बैठो तो मारे बाप सो धोबो पण धूर नोख दे थाळी में। अरे। गेली के टाळ जीमे। अरे। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। कियोड़ी। के थारे मेमणो भेळो बेन कहूं लूंदो हलदो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बै जाजे, घी घातणो मारे हाथे। हाथे। नईड़ में सिस्टम है, एक मेमण आवे तो माटी री बाड़ी हूं घी घाते। अरे। हमें गंवों री रोटी। अरे। माथे देसी खोंड। अरे। मोटोड़ो भाई बाड़ी हूं घी घाते। अरे। मेमणों री थाळी माथे घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अने मों जोयो ने लुगाई है डोळा काढे, आड़ंग में पड़ सेड़ियो गिर काढे। अरे। एने के मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर घातूं? आंगणे में मूंग पड़िया था, पाद रखियो। अरे। बेटो जोण कन पतल गयो। अरे। जोण कन आकड़ खादी। अरे। पड़ियो नैनकी भाई री थाळी माथे पड़ते ही बाड़ी ऊंधो कर दियो। अरे। हमें घी हूं भरी दी थाळी। अरे। अने वो सिले घी जावे मुंह में। अरे। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थूं कळप मती, होश मती करे। अरे। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़वड़ियो तो होयो कहूं, घी ढुळियो तो मूंगों माई। ए हगड़ा सो सो गेल की तब तड़को देवणो काम करे पछे। अरे। तो भाई भाई तो प्रेम राखणो। अरे। कबीर साहब। अरे। जन्म तो ब्राह्मण ने घरे हुयो। अरे। लेकिन कबीर साहब रो पालन पोषण होयो नी। अरे। वो होयो जलावां रे घरे। अरे। अन जलावां रो काम कहूं, रेजा बणनो। अरे। दिन दिन तो रेजा बणे। अरे। अन होंज रो कोई पेटी, ढोलक, बीणो, मजीरा लेन राम जी रो भजन करे। भजन करे। अरे। एक दिन जागण हगड़ो लागे, 2 दिन हगड़ो लागे, 5 दिन हगड़ो लागे, 10 दिन हगड़ो लागे। अरे। हदी तो थे जाणो। हगड़ो नी लागे। जलावां ने ऊंघ नी लेण देवो। अरे। कबीर। अरे। जलावा होया रात रो भेळा। अरे। अरे आपातकालीन मीटिंग बुलाई। अरे। अन भेळा होया, जलावे के कीकर करो? अरे। के कीकर कहूं, रोज माथो खादो परो। अरे। के तबला पटक पटक। अरे। ऊंघ को लेवण दे। अरे। तो कीकर करो? अरे। तो के इने गांव काढ दो बारे। बारे। जड़े एक जलावो बोलियो, गांव बारे काढो, जड़े कोंजी जड़ा कोई पाछो लिया ही जान तो। अरे। के आ तो बात हाची। हाची है। जड़े एक जलावो के यूं मत करो। तो? हूं कूं ज्यों करो। अरे। के कीकर करो? अरे। के कीकर कहूं, प्रेस माथे बढ़िया कंकु पत्रियां छपाओ। अरे। रंगीन। रंगीन। अन कबीर साहब करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई। अरे। इने कहने धोन जीमावणे है नी। है नी, जण ओ मुंडो पतावणे लायक है नी। जण ओ आपे मुंडो लेन परो जाय, गांव छोड़ आपे परो जाय। अरे। आपणे मेलवा रो काम रे नी। हेंगी जलावे के आ बात ठीक है। ठीक है। हमें उण पत्रिका में लिखियो एकादशी। अरे। 1100 दिन राख्यो भंडारे रो ते। ते। अन पत्रिका में छपाई बढ़िया। बढ़िया। मेल दी बाबों रे मठों में। अरे। हमें बाबा 50 50, 20 20 टोळियों भेळी आवे। अरे। नारायण, नारायण करता। अरे। राम नाम रा पटीड़ा पड़े। अरे। कबीर साहब रे गंगा हिनोन रो नेम हो। अरे। कबीर साहब ग्या न होमे संतों री जमात आई। अरे। कबीर साहब के रे कठी प्रतिष्ठा ही को होणी नी, कठी भंडारो ही को होणी होनी। अरे। इतरा बाबा भेळा हो, हिदुर जाओ भाई। अरे। वे संत के थोने ठा ई कोनी। थे कठे अंधारे में रिया, थारे पत्रिका को आई नी। अरे। कबीर करे जीवत भंडारो। भंडारो। कबीर साहब कह्यो, ए हमाचार थोने किण दिया? अरे। तो के आ री मोरे कन पत्रिका। पत्रिका। भंडारे में बीजा जाओ ने जरा भाई पत्रिका हाथे लेन जाया करो। अरे। नी तो लिफाफो को दे। दे कोनी। के थोने किणे बुलाया? अरे। जरा पत्रिका बताणी पड़े, आ री पत्रिका। अरे। जरा लिफाफो बारी रुपया वाळो। अरे। पत्रिका काढ न वा कबीर साहब पत्रिका पढ़ी। अरे। अन डुप्लीकेट दस्तखत देखिया कबीर साहब। अरे। अन कबीर साहब के रे, ओ तो भायों मिलन काम कर दियो। काम कर दियो। भायों जेड़ो भलो नी, अन भायों जेड़ो भूंडो नी। भूंडो नी। क्योंकि भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों वारा करे जड़ियों उखड़ जाय। जाय। आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। भायों री भीड़ तो भाई मोंगे। अरे। बीजों थोड़ी भागे। अरे। भाई मिनकी वे ने, एक दिन मिनी कोई दही रे पारोठी में माथो घात दियो। दही साटियो जड़े मिनी ने सेतो रह्यो कोनी। दही साटन रही ने मिनी देख्यो, हमें माथो बारे काढ दो। एड़ो माथो बारे निकलियो कोनी। मिनी अठी अठी दौड़ी अन कोई भाठे रे आफड़ियो अन वो पारोटियो फूट गयो, पण गोंगो गळे में रह गयो। ऊंदरो रे बिल माथे गी न ऊंदरो बिल मूं निकलियो बारे। के मौसी, आज नवी ड्रेस कीकर पहरी यार, फैशन में कीकर आया हो? के फैशन में कहूं आवे, हूं तो केदार गीति कोंकण पहरना ही जीवड़ा मारना मैं बंद कर दिया। अने मारे हमें गुरु करना, तो अठे मारे कने क्यों आया ऊंदरो के? अरे। के हूं गी केदार बहती भले गी काशी। काशी। अने अठे आई हूं पासी। पासी। के पासा क्यों आया? के मारे थोड़ो पुण्य करनो। अरे। ऊंदरे ने तो कह्यो, तू बिल में बारे आ। हाँ। अने होमले बिल में परो पड़े ने। अरे। तो 1 लाख रुपया दूं। ओहो। इण बिल रा ऊंदरा तू उण बिल में जाय। जाय। रुपया दे हूं लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो तो होशियार घणो वे। हवे। ऊंदरे के मौसी ओ, मने बहम लागे। हाँ। अरे थने बहम है केनो, थेलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपया रो। अरे। ना के यूं मन ठा है तो रुपया घणा ही है। हाँ, थे देवरा मन ठा है। हाँ, हाँ। पण मने बहम इण बात रो, ऊंदरो के इण बिल में होमले बिल में जाणो है। अरे। भों हाव थोड़ी है, थे भाड़ो घणो तो। अरे। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। अरे बिच में पड़ जावे बीजळी ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजळी पड़े, लाख रुपया किने काम आवे? अरे। तो मिनी देखी रे ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनी गी तळाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो, घड़ी आंखों मीसे, घड़ी खोले। खमा। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा हजूर जाओ। अरे। कि हूँ तो केदार गी थी, कोंकण पैरना ही, जीवड़ा मारना छोड़ दिया। अरे। अने मारे करणा गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, भळे रोता कठे फेरो। अरे। मारे जेड़ो ऊजलो मिले को। खमा। तो मिनी बुगले ने गुरु कर दियो, बुगले जोड़े ही मीनकी बह गई। अरे। मीनकी बराबर ध्यान राखे। हाँ। बुगलो घड़ी आंख मीसे ने घड़ी खोले, घड़ी आंख मीसे ने घड़ी खोले। अरे। बराबर पगों में पाणी रे मों मछली धायणे आवे ने बुगलो फट झपटे। अन मिनी देखी रे बेटो तिरण हारू गुरु किया ने अठे तो बेटो अपोर ज्यों ही काम है। मिनी रे धकी थी रोटी मेल तुमार करजो। आंखों मीसन पछे उण रोटी रे वा मिनकी मुंडो दे। अरे। फिर वा मिनी केवण लागी, ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। क्या? ऐ ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाण्यो कोई संत है, आ लपट कपट की खान। खान। जण के बिल्ली कर बुगलो कियो वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री। नींद खुली। खमा। अन इने अड्डा रे गाडा होश कियो। अरे। ड, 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 मारे हऊ रे कठे लागी। ओहो। बाळियों रे लागी, हाथ रे लागी, माथे रे लागी, यूं होश करती करती बरले माथों नीचे उतरी। अरे। जेड़े हऊजी रे लागे कहूं, हऊजी धन माथे कब्जो कियोड़ो। खमा। अब आधी रात रो टाइम हो। अरे। इने कह्यो रे, हमें रात रो अठे बाप ही कोई देखे कोनी। देखे कोनी। पहला माताओं बहनों ओढ़ना ओढ़ती, बाड़मेरिया ओढ़ना होता, जाडे कपड़े रा। अरे। ओढ़नो कियो ओठे रे माथे पादरो। खमा। वो धन भर परो मूर्ति नी बांधी हाथे। अरे। गोंठड़ी उपाड़ 4 बजे रो टाइम। खमा। घरे पहुंची। अरे। अने हेलो कियो, भूरिया रे काका। तो लुगाई री आवाज घरो धणी ओळखे कोनी। ओळखे। के थू पाछी आई री, थाळी री माँ बणाई, वारी लोटे रो बाप बणा दे, पाछी आई री। अरे। अरे के थे हाका मती करो, थोरी माँ तो कर दिया न्याल। न्याल। है के थोरी माँ न्याल ऊपर कर दिया। हाँ। तो रुपया तो थे दोनों काले मिनख ने हकरा लागे। अरे। अरे बाजार में जाजो थे, बेते 10 रो नोट हमें करजो, कालो ततंग आदमी फरतो वे, बेटो फट लई रो। अरे। रुपया तो काले ने बढ़िया लागे, वो तो हमजणो मिनख हो। खमा। धन री गोंठड़ी मोय लिए, अन पछे ते जणो एक गजदर बुलायो। अरे। बढ़िया मकान बणावणो शुरू कियो। हाँ। बढ़िया रोल पीस लगा लगा। अरे। हाँ, और थोरे जेड़ो हरूप जी 5000 रुपया देन मेले बाजार में और सामान लेन आजो। हाँ। बेटे 4000 रो सामान लावे ने 1000 रुपया बेटे जेब में घाल दे तो ही पूछे ही कोनी हिसाब। अरे। क्योंकि पयों री परवाह नहीं। खमा। जेड़े एक पहाड़ एक लेती बाई, वा आई के बाई, ये पांच ही आंगलियों घी में की करे? हाँ। ये पिसोला कीकर करो? अरे। तो के गैली मारे तो हऊ रा परताप है। तो के गैल की थारे हऊ ने गी ने 20 साल होया। अरे। कि मारे हऊ 20 साल होया गी, जणो आ देख ले मूर्ति बणाई ने करूं सेवा। सेवा। प्रेम। हाँ। जणो मारे तो हऊ जी कृपा कीनी। अरे। तो गैली मारे हऊ तो जीवता बैठा 95 बरस रा। खमा। तो के थू ही कर थारे हऊ री सेवा। सेवा। पछे के थारो में उपड़े जणो थारे घर धणी कह दे थारो पकड़ी बूकियो। हाँ। थू पकड़ी दे थारी हऊ रो बूकियो। अरे। अन उठे बरलो 18 किलोमीटर माथे। ओहो। उठे माथे साड़ दे 12 बजे रात रो धन मिले। अरे। हमें वा देखा देखी बेटी सेवा करे धन रे ठोका। खमा। कणो ही जावे बाजार में लेन आवे सेव। ओ। तो 95 बरस रा डोकरी सेव दांत नी मुंडे में। अरे। मुड़मुड़ान ढाळे। हाँ। कणो ही लियावे केला। जो केलो भले ढले पर मुड़मुड़ा। अन कणो ही हरूप जी लियावे पपीता। अरे। जो दांत नी हपड़ा पपीतो निकल जावे। हाँ। इने के रे मारी बींदणी एड़ी सेवा कीकर करे? इने कोई बापजी पूरनाथ जी जैड़ा गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री घोड़े सड़ियो रे। ये डोकरी विचार करे। जेड़े में नोंदी कदी तो उपड़े के। अरे। में नोंदी उपड़ी अन घरे धणी ने केड़ो, घरे धणी बापड़ो धूजे। खमा। डरतो लुगाई। अरे। उणे पकड़ियो घरे धणी इने लुगाई रो बूकियो, इणे पकड़ियो आपरी हऊ रो बूकियो। अरे। हमें खोसियों लियो जावे जको हिणियान बूढ़ी डोकरी लागे, 95 बरस री डोकरी रे। वा लागे उड़ी जे पग न करे उर्र, अरे के हऊजी थोड़ो गाढ राखो। हाँ, ऊभा रो। के उर्र, के हऊजी थोड़ो गाढ राखो। अरे। यूं करते करते बरले उठे छोड़, घरो धणी तो पाछो आयो रो। हाँ। इणे बेटी देखा देखी धन रे ठोका गयो, पागोतिया दे दे हाथों। हाँ। अन डोकरी साड़िया बरले रे माथे। माथे। हमें कईड़ो 12 बजे धन मेली। अरे। बराबर घड़ी में तीन ही कोठा भेळा होया। खमा। अन लारूं दियो डोकरी ने धक्को। धक्को। नीचे पड़ते ही सिमट रो ओटो, पड़ते ही प्राण मुक्त। अरे। नीची उतरी जाओ तो कीड़ियों बे मुंडे में। खमा। सुबह गांव पूरो हो गयो भेळो। अरे। के ओ इयों कीकर होयो? इयों कीकर कहूं, प्रेम हूं सेवा करे, उणने आनंद वे, बीजो देखा देखी इयों करे जको रे खाड़ों घर भरी जावे। अरे। गांव होयो भेळो। तो प्रेम री बात है। अरे गुरुजी रा वचन सदा फल मीठा, खारी खारी वस्तु खावो मती। मती। अरे पाणी माथे दाता पत्थर त्यारिया, उण धणी ने भूलो महाराज के सारा ही बल हार जाओ। भगवान रे दरबार में जाओ तो सारा ही बल हार जाओ तो ही जय भगवान रो मिलणो वे, अन्यथा नहीं वे। अरे। ना प्रमाण भी है। हाथी और मगरमच्छ युद्ध लड़ता रहा और जेड़ तक हाथी रे कने बळ हो जेड़े राम जी नेड़ा को गया नहीं। अरे। और हाथी रा सारा बळ टूट गया। पाणी में तिल एक सूंड बारे रही और हाथी रा, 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 मो तो कहणो रह्यो। आधो नाम पुकारियो, भगवान विष्णु पैदल दौड़िया। गरुड़ ने कह्यो, थारी स्पीड बहुत ही कम है, म्हारे भगत ने खत्म कर दे। अरे। दूर हूं चक्कर हलायो और मगरमच्छ रो माथो काट दियो, हाथी रो फन तोड़ा दियो। अरे। तो जेड़ तक अपणे कने बळ है, जेड़े राम जी रो मिलणो नहीं वे, गुरु महाराज री कृपा नहीं वे। भाई सड़ गयो कोई खजूर रे दरखत माथे। अरे। खजूर रो दरखत साहब डीगो वे। खमा। बायरो बाजे ने हाले। अरे। अन इणे कह री, हमें पड़ो कि हमें पड़ो। हाँ। जेड़े तो के, हे बाबजी, हे धर्मपुरी जी बाबा। अरे। ए बायरो धीमो परो पड़े। अबे। अन नीसो परो उतरूं। अरे। तो 151 रुपयों री थारे पूछ कर दे। अरे। यूं करते हरूप जी हो बैठो आधेटे आयो। खमा। उठे तो हवा ई कम लागे। अरे। के बाबजी माटी री जबान है, परो कही दियो, थारे घर रो कम जावे। अरे। 51 रुपयों री पूछ परी चाड़ू। चाड़ू। यूं करते करते हरूप जी उतर गयो बैठो नीसो। नीचो। अन जोयो ऊंसो। अरे। के बाबजी मारो जीव के हमें माथे सड़ी तो कोई साड़ी। साड़ी। हूं तो उतर गयो। खमा। पण जबान रे सळ लगा दियो, देखो भाई, पाणी वाळो नाळेर वे नी। अरे। वो लान थारे परो चाड़ू। चाड़ू। मां जान के मारे नाळेर लेणो। अरे। दुकानदार के आ बोरी भरियोड़ी पड़ी। खमा। टाळ लेरो बजान। अरे। पाणी वाळो वे जको। रुपया 5 लाख। अरे। वो के हेठ, 4 रुपयों में को दो ने। अरे। के ना भाई, म्हाने 4 में पड़तो खाए नी। जा परो बाड़मेर। खमा। उठे थारे 4 रुपयों में नाळेर मिल जाई। गयो बाड़मेर जेड़े शहर में जान दुकान माथे के मारे नाळेर लेणो। अरे। के आ बोरी भरियोड़ी पड़ी। खमा। टाळ लेरो। अरे। रुपया 4 लाख। अरे। वो के हेठां, 3 रुपयों में को दो। के भाई, म्हाने 3 में पड़तो खाए नी। करसा मंडी जा परो। खमा। उठे होलसेल धंधो करे नाळेर रो। अरे। उठे थारे 3 रुपया में नाळेर मिल जाई। यो गोदाम भरियोड़ो नाळेर रो। अरे। के मारे नाळेर लेणो के टाळे लेरो, रुपया 3 लाख। अरे। के हेठां, 2 रुपयों में को दो। खमा। हम लोभ रो ही कुछ तुम। उणे के भाई, म्हाने 2 में पड़तो खावे नी। तो यूं कर, किसान खेती करे नाळेर री। अरे। उठे जा, थारे 2 रुपयों में नाळेर मिल जाई। किसान कने गयो, खेत रे मों ढगलो लागोड़ो। अरे। नाळेर रो। खमा। के मारे नाळेर लेणो के मो टाळे लेरो, रुपया 2 लाख। अरे। के हेठां, रुपये में को दो नी। हम लोभ रो ही तुम्हारे। उणे के रे भाई, म्हाने रुपये में पड़तो खावे नी। आदमी लगाणा पड़े, नाळेर कटाणा पड़े, नाळेर भेळा कराणा पड़े, इणे माथे खर्चो आ जावे, रुपये में पड़तो खावे नी। यूं कर, मोरे बेरे माथे एक ओंटो एड़ो नाळेर रो झाड़। अरे। उठे एक मोटो नाळेर लागोड़ो। खमा। काबट में हो। हाँ। मारू तो लाईजियो कोनी। अरे। थू लिया, थारे रुपयो ही नी लागे। अरे। इणे के बेटे फोकट में काम जमे। खमा। अन फोकट में धक्को ही गयो बेरे माथे। खमा। तो पहला रे जमाने में बूढ़ियों मिनखों रे जमाने में कोई बावड़ी के भींत कोई बनावता नी, कोई एक मकान उणी भींतों चौड़ी होती। अरे। गढ़ किला बणियोड़ा वे देख लो, उणी 8-9 फुट री चौड़ाई में उठायोड़ी भींतों। खमा। अन ए जाड़ा ही सही जे हरूप जी लिख्यो भी है, गढ़ कुओं ने खींचड़ो खगतुरी ने कास। कास। हाय गढ़ कुओं ने खींचड़ो खगतुरी ने कास। अरे। अरे इतरा तो जाड़ा भला साथी मोरो सास। सास। ए जाड़ा चाहिए, गढ़ है, कुओ है, बावड़ी, उणी भींत जाड़ी चाहिए। और कास वे वोई जाडो। जाडो वेणो चाहिए। अने आखा तीज रो ना पर खीस बनाओ ने। अरे। वोई जाडो चाहिए। अने जाडो खीस वे तो कऊं फायदो? घी हलो आवे। घी हलो आई, जितो जाडो खीस होई, इतरो घी जाडा कटे। खमा। और चाडे वाली सा वे ने। अरे। भाई। जाडी चाहिए। अरे मोरी रे हूं जेड़ी पतली काई करी। हाँ। अरे गढ़ कुओं ने खींचड़ो खगतुरी ने कास। हाँ। अरे इतरा तो जाडा भला साथी मोरो सास। सास। अब जे जणो जोई और चढ़ियो भींत रे माथे। खमा। अने यूं हाथ किया पादरा। ऊंचा। ऊंचा। अने का बेटो थोड़ो नाळे आगो ले गयो। अरे। इणे के रे एडियो ऊंची करो, पगों रे फुणचो माथे हो जाओ। खमा। तो नाळेर ले ले। ले ले बेटो है, होयो यूं एडियो माथे 2 इंच री जगह। अरे। अन जालियो नाळेर। खमा। अन का लारू पग चूक गया। अरे। हमें 60 फुट रो बेरो बेटो यूं टरे। जेड़े तो है, एक भाई निकलियो, ऊंट चढ़ियो नो हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, परो काढ़े तो है रुपया दूं 50,000। अरे। इने के रे काद में 2 रुपया को जातो। हवे। अब 50,000 रुपया। खमा। उणे के 1 मिनट में 50,000 रुपया होवे। अरे। ओ ऊंट लेन गयो, बेरे रे भीतरे खने खड़ो कियो। खमा। इने के हूँ माथे बैठो बैठो थारा झालूं पग। अरे। जणो थू नाळेर छोड़ दीजे। के हो, हो, छोड़ दे, यूं किया हाथ बादरा। खमा। झालियो ने काबू ने काबू, काबू झालियो नाळेर। अरे। के भाई तूटे परो तो ओ तो लेन जाऊं। नाळेर चीड़ो घणो वे, तूटे कोनी। खमा। ऊंट नीचे हिर गयो ने दो जणा टरे बैठो, सर्कस में गिर वे। अरे। जड़े एक भाई घोड़े चढ़ियो निकलियो, हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, परो काढ़े तो रुपया दूं लाख। खमा। जड़े ऊंट आळो भाई पग झालियोड़ो टरतो, उणे के रुपया 50,000 हूँ ही बाळूं, मने काढ़ दे। अरे। घुड़सवार के रे थे खाडो कीकर भरियो? खमा। उणे के मोटी हूँ ही लोभ में आयो रो, लोभ में मैं ही खाडो भर दियो। तो के हमके ऊपर लेने के तू मर जे नाळेर छोड़ देजे। के हो, हो, हमके मारे बाप रे सोके छोड़ दे। अरे। के मारो घोड़ो पड़ायोड़ो, इन तीर हूँ हामली तीर फलांग लगाऊं। खमा। घोड़ो पड़ायोड़ो, हामली तीर फलांग लगाई, बेते उन्हें झालिया पग। अरे। तो बेटो घोड़ियो नीचे हिर गयो ने हमें तीन जणा लगता ही टरे। अरे। हमें तीनों रो तो बेटो वजन घणो वे ने। खमा। तीनों रे वजन हूँ तूटो नाळेर। अरे। जब दे हाथ पर रे बेरे में। जब कोई लिखियो, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। आई अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया तीन। तीन। तो लोभ तो होणो चाहिए। होणो चाहिए, पण घणो लोभ काम रो है नहीं। है नहीं। जणो कबीर साहब के, के जग में गुरु समान नहीं दाता। दाता। चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। कहे धर्मीदासा, कहे कबीर सुनो धर्मीदासा। अरे। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता। कहता। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता। अरे। अरे पर्दा खोल मिलो सतगुरु से, चलो हमारे साथा। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। भागे नहीं। अरे भाइयों री भीड़ तो भाई भांगे। अरे। बीजे नहीं भागे। खमा। पाड़ो ही घणी आज छाती रे हाथ दे तो काम नहीं आवे। अरे। भाइयों री भीड़ तो भाई भांगे। दो हगा भाई। खमा। अटूट प्रेम। अरे। अति प्रेम। खमा, घणो। घणो प्रेम, दोई भाई मोटा होया। अरे। दोयों रो हो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटो लुगायों रे आपस में बणे नहीं। देराणी जेठोणी रे। देराणी जेठोणी। हमें लुगाई नहीं बणे तो कऊ इलाज करो बाप? न्यारा हो। कोई जी इलाज है दुनिया में, बीजो कोई इलाज नहीं। अरे। दोई भाई हो गया न्यारा। खमा। एक बीजी रो लुगाई मुंडो देखणो नहीं सावे। अरे। जड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। खमा। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थोरो नैनकियो भाई अपने घरे आंगणे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण रेवा नी दूं। काली ये मारे भाई लावणी बात करे। अरे। मारे भाई रो मुंडो को देखूं नी। खमा। भाइयों भाइयों तो प्रेम अपनो गैल की हमजावे की करे। अरे। तो हूँ तो मारे भाई रो मुंडो ही देखणो नी चाहूँ। देखणो नी चाहूँ। तो के ठीक है, हमें मेहमान ने रोटियों जिमान, रात रो मोटोड़ो भाई गयो नैनके भाई रे घरे। अरे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत है। अरे। थारे भाभी रो एड़ो हबाव है। खमा। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। अरे। हूँ थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो हाके रो काम राखजे मती। मेहमान आएड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। अरे। हमें सुबह दिन उगो, अमल कसुबा करे, मेहमान हथाई में विष में बैठो। खमा। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। अरे। लुगाई आपरे टाबर ने बुलाए, जा था पापा ने बुला। हैं? ए, था पापा ने बुला। अरे। ते कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो? हाँ। के गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आपे क्यों हेलो करने गया? अरे। सो नी बैठो, के सो बैठो, पण अठे रोटियों रो हेलो करो नी आंगणे मेहमानों ने। अरे। जणो भेळो नी आणो चाहिए। खमा। के गैली के डाल कोई रोटी जीमे? अरे। रोटियों रो हेलो कियो, नैनकियो भाई दौड़ियो, लोटो लेन फटाफट, फटाफट भाईसेणो रो हाथ धोवाड़े। अरे। अन लुगावड़ी री पड़ी नजर, कहता थे थोरो भाई नी आवे ने कीकर आयो आंगणे? अरे। गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आयो तो ही देखे ऊपर काम करे। खमा। अपने मेहमानों रो हाथ धोवाड़े। अरे। अपने मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी हुए। खमा। मेहमान तो हीर गई हुए। अरे। पण अपने मेहमानों नु गैली ने हमजावे की तो के सो धोवाड़ दो। पण देखो, मेहमानों भेळो अठे थाळी में जीमने नी बैणो सही। अरे। अन परो बैठो, मार बाप सोगन धोबो पर धूड़ नोक दे थाळी में। अरे। गैली के टाल कोई जीमे? खमा। भाई रे तो भाई ने बात की उड़ी। अरे। कि थारे मेहमानों भेळो बैन कहूं लूंदो हल्दो खावणो। खमा। घी घातणो। बंदे रे हाथ है। बंदे रे हाथ है। अपने अठे कोई नई में सिस्टम है। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो वे। अरे। उणो घी घाते, मेहमान थाळी माथे गऊं री रोटियों। अरे। देसी खांड। हाँ। मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात न आयो भाई री थाळी पर। अरे। ये मों देख पाछल फेरी। हाँ। लुगाई है, डोळा काढे, आड़ंग में पड़ सीढ़ी गिर काढे। अरे। एने कह रे, मारे भाई ने बेटो घी घातणो, घातूं कीकर? खमा। आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कन पतळकियो। आकड़ खादी। आकड़ खादी। पड़ियो नैनकियो भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ी ऊंधो कर दियो। अरे। घी हूँ भरीजी थाळी ने कोनों माथे सिले घी। खमा। अन लुगाई वहां बैठी बैठी के, आओ टाबरों रा बाप घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के तू कळप मती, होश मती कर। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो, कम घी ढुळियो तो। मूंगा रे मोई। मूंगा। मारे पीर री, मारे बाप रे घर री, कौंसी री थाळी आयोड़ी दायजे में। अरे। उन्हीं किन्हीं बाप रो ही बंट है कोनी। उन्हीं मूर्ति घड़ा दो तो कोई भागे न कोई करे। टूटे। वा कौंसी आली थाळी लेन गी कंसारों री बां में। खमा। अने कंसार ने कह्यो, मारे इनी बढ़िया मूर्ति बणावणी। अरे। फूटरी केड़ी बणाओ, गोल गोल आंखों, तीखो नाक। हाँ। थे पइया दो, क्यों नी बणाओ? तो कौंसी रो ताव हमेशा रात रो आया करे, कौंसी रो दिन रो ताव नी आया करे। अरे। के सुबह आजो, थारी मूर्ति तैयार। अब सुबह गई, मूर्ति घड़ियोड़ी मिली अने बड़े प्रेम हूँ मूर्ति है उपाड़ लेन गी घरे। खमा। अन पछे अरूप जी लाल सफेद कपड़ो लाई। हवे। हाँ, अन पछे गंगा जल रो छोंटो नाख पवित्र कर। अरे। अन वो कपड़ो बिछा न आले रे मों मूर्ति विराजित कीधी। अरे। हमें उन मूर्ति री करे सेवा। खमा। देखो अगरबत्तियों रा पुड़ा पुड़ा जगह भेळा भेळा। अरे। अन एड़ो प्रेम जागो, देखो उन अगरबत्तियों धुआं मूर्ति ने काळी कर दी, इतो प्रेम जागो। अरे। जड़े घरो धणी कदी तो घरे आवे के। खमा। घरो धणी घरे आयो, उन्होंने कह्योड़ो हो, घरो धणी ईश्वर है, घरो धणी भगवान है। अरे। जणो है, ते जणो माह पोरो को महीनो हो। हाँ। अने गरम पाणी कियो। अरे। अन घरे धणी लक्स जड़ो, डव जड़ो कोई हाबू लान हिनोन कराए। अरे। प्रेस कियोड़ा कपड़ा पहराए। खमा। अन आई बिसायत कर बाजोट लगा। अरे। अन पछे एक बाटके रे मों सा न राब न ऊपर बाजरी रो होगरो। के पति देव भोजन जीमो। खमा। घरे धणी वो होगरो लियो आगो। हाँ। का वटकी भरियोड़ी सा राबो। अरे। इने बैठे बैठे री आई। खमा। इने कह रे, हूँ 6 महीनों घरे आयो। हाँ। अन थे वटकी में सा राब लेन आई है। अरे। हमें होगरो सूरो सा राब ढुळ जाई। खमा। तने शर्म नी आवे? मारे दायजे आली थाळी कठे, थाळी? अरे। होळे कह जणो कहीं नी, उन्हें प्रेम जागोड़ो हो। खमा। उन्हें कहे, उन्हीं तो थारी माँ बणाई, थारी माँ। अरे। मारो कह्यो न घरे धणी री आई। हाँ। आज तो थे थाळी री माँ बणाई, वारे लोटे रो बाप बणा दे। अरे। एड़ी लुगाई मारे सहीजे कोनी। पड़ियो बूकिये हाथ। खमा। अन वा मूर्ति भेळी। अरे। ठरड़न लेट गयो 18 किलोमीटर। अरे। छोड़ ना आयो के खाल परी काढूं, घरे परी आई तो। खमा। आज तो तू थाळी री माँ बणाई, वारे लोटे रो बाप बणा दे। अरे। एड़ी लुगाई मारे सहीजे नी। ओ घरो धणी घरे आयो रो न आ में अंधारी रात। खमा। अन कोई ए बंगलो, उने नीचे सिमट रो ओटो। अरे। माथे कोई घोड़ा मेलियोड़ा बळिया रे, कोई भोमिये जी रो, कोई मोमे जी रो थान। खमा। आ छड़ी उन ओटे रे माथे। माथे, एने के रे अठे ही जंगली जानवर खा जाए। अरे। आ सड़गी उन बंगले रे माथे। अरे। एक हाथ हूँ डालो झालियोड़ो, एक मूर्ति खाक में दबायोड़ी। खमा। तो नींद हुख में आवे, दुख में आवे। अरे। नींद तो बड़ी हुळी माथे आ जावे। खमा। अठनू इने नींद री झपकी आई। अरे। अन अठनू ए बाबा सोर आया चार। अरे। धन री पोटकियां लियोड़ी ने मोमेजी री ओटे माथे नोखी। अरे। सोरों में मोट सोट वे, सोरों में कोई मुकरतम होया करे, सरदार किंग होया करे। हाँ। सोरों रो सरदार हो, उने बीजोड़ा सोर के हमें धन रो करो बराबर बंटवाड़ो। अरे। पण देखो राम राखन बंटवाड़ो करजो, नी तो नी माथे बीजळी पड़ जावेला। खमा। हमें सोरों रो किंग हो, सरदार, वो बंटवाड़ो बेटो करतो ही हो धन रो। अरे। जेड़े खाक मों ढीली हुई मूर्ति जको वा पड़े नीसी। हाँ। कोंसी तो बाजे घणी के। अरे। वा डालों रे आपड़े पड़े खणा ना ना खणा ना बाजिए। अने सोर नाटो एक, नाटो दूजोड़ो के बीजळी पड़े माथे। अरे। ए बड़ाबड़ बाजे भाटो री, हमें भरम रही कोई नाटो री। नाटो री। आए बड़ाबड़ बाजे भाटो री, हमें भरम रही कोई नाटो री। अरे। सोर तो गया परा। खमा। मूर्ति जान धन रे माथे पड़ी। अरे। अन नहीं कोई आया महाराज कथा करे। अरे। कथा वाले तो कथा में मिनखों ने टाइम कम ही मिले, लुगायों जावे कथा में। अरे। वो घणा ढूलका ढूलका जावे लुगायों रा। खमा। एक बाई बाड़ माथूं निके दीने। अरे। हेलो कियो लुगाई ने, आए बाई हिदूर जाओ? तो के बापजी महाराज आयोड़ा कथा करे तो कथा हुणने जाऊं। अरे। तो उनी लुगाई के आए बाई मने लेन जाओ कनी। खमा। तो उनी लुगाई बीजोड़ी के थने कहूं माथे उपाड़नी, थू ही मोरे लारे लारे आवरी। आवरी। रोज जावे कथा में, वे तो व्यासपीठ रे नेड़ी बैठी। अरे। वा लुगाई पहली बार गी जको हेंगू लारी लारी बैठी। खमा। जेड़े महाराज व्यासपीठ माथूं बैठो बैठो कह्यो कि धरती रे माथे अरे। भगवान है। खमा। तो माँ और बाप। इने लारी बैठी बैठी कोन पकड़िया दोई। अरे। कि महाराज बात होळे आना कही। खमा। माता पिता री सेवा करणी। अरे। माता पिता री आज्ञा रो पालन करणो। खमा। पछे महाराज पाछो कह्यो। अरे। कि माताओं बहनों बैठी हो। हाँ। लुगाई रे लिए घर रो धणी है, वो ईश्वर है, भगवान है। अरे। लुगाई रे लिए पति है नी, वो परमेश्वर है। खमा। भगवान है। अरे। पति री हमेशा सेवा करणी। अने भळे कोन पकड़िया के हम कही महाराज तो बात तो होळे आनो। होळा आने कही। अरे। जेड़े महाराज भळे व्यासपीठ माथे कह्यो। खमा। कि माताओं बहनों बैठी है, अपणे मारवाड़ में एड़ो सिस्टम है, माइतर होया करे चार। चार। किता? चार। चार। जको के हऊ होरे री सेवा करणी। अरे। अने लारे बैठी बैठी भळे कोन पकड़िया के बात तो हम कही महाराज होळे आने कही। अरे। भाई ज्ञान तो होतो जको सब आयो रो। आ गयो। वा कथा पूरी हुई, प्रसाद देन लुगाइयों तो रवाने होगी ने वा एकली बैठी। खमा। टेंट में। अरे। महाराज पूछ्यो, बाया हैंग की परी, थू कीकर बैठी? अरे। के बाबजी, हूँ यूं बैठी, थे बोला रो तो मारी एक बात पूछनी। अरे। तो बाया पूछ ले। तो हम थे जणो कई तो मोने कहन छूटनो पड़े, बाबो कह छूटे, बळद बह छूटे। अरे। कई कहणो बाया? के बाबजी आप कह्या हो कि माता पिता री सेवा करणी। खमा। मारे हमज में आई री, मारे पीर जाऊं पासी जणो माता पिता री सेवा घणी करूं। घणी करूं। अन पछे आप कह्यो है कि पति ईश्वर है, पति परमेश्वर है, भगवान है। अरे। घरे धणी री सेवा करणी। तो मारे घरा धणी बाबजी एवड़ देन गियोड़ा एमपी सरावणा में। अरे। पाछा घरे आई जणो घणी करूं घरे धणी सेवा। खमा। पछे आप कह्यो है कि हऊ होरे री सेवा करणी। अरे। जणो बाबजी हऊ तो मारे संसार है ही कोनी। ओ। तो मने कई कहणो पड़े। खमा। महाराज के बेटा संसार में नी है तो मूर्ति घड़ा दे। अरे। पछे थारे हऊ री सेवा कर। एने के ज्ञान आयो रो, आ उठूं हुई रवाने। अरे। बेती बेती हरूप जी ने विचार कियो। खमा। मन में घड़े ने भोंगे। अरे। के मूर्ति घड़ाऊं माटी री। खमा। आळे में बेणाऊं। हाँ। अन नैना एड़ा टाबरिया रमता आवे। अरे। एड़ा हरूपिये जेड़ा। हाँ। अन मूर्ति नीसी परी पटके। हाँ। कोन परो तूटे। हवे। आंख परी फूटे। अरे। नाक परो तूटे। खमा। तो खंडत मूर्ति पूजा रे लायक वे कोनी। एने के रे कीकर करो? जेड़े एने विचार आयो। अरे। के अने कर्म रे ने कमाई रे मेल वे। अरे। कोई देखे भाई हूँ धन भेळो कर दूं। हाँ। ओ वस रो काम नहीं है। हाँ, कोनी मारे। दो हगा भाई, एक भाई तो गांव में फरे न, कोई बात री कमी नहीं, हाथ ही हुक। अरे। नैनके भाई रे थोड़ो घर में कसालो। खमा। जो गांव रा कोई जावे माळवे। अरे। अन ओई हम भी ओ टाबरों लेन माळवे। खमा। अने के रे हमें माळवे जाऊं, 12 महीनों पाछा आऊं। अरे। जेड़े मोटोड़े भाई हूँ तो मिलन जाऊं। अरे। भाइयों भाइयों रे प्रेम हो। खमा। ओ गयो मोटोड़े भाई रे घरे ने भाई घरे हो कोई। अरे। आधो घंटो बैठो रियो, उन्हें है वा भाभी मारे जोड़े वे के। वा के आओ देवर जी थे आया, पण थोने जिमावत पण मारे सूलो ने परात ने हवली ले उड़ गई आकाश में। अरे। ने बैठे बैठे अरे सो आई रे मारी मारे जोड़े मारी भाभी है। खमा। उठूं रवाने होयो, घरूं ढाणियूं निकलियो, 2 किलोमीटर निकलियो, हमें मोटोड़ो भाई मिलियो। अरे। भाई मिलतो ही उन्हें झरा झरा आंखों में आंसू पड़े। अरे। मोटोड़े भाई के रे गेला यूं रोवे क्यों? खमा। रोवे क्यों? हूँ तो भाई थानू મળવા आयो तो, जाऊं टाबरों लेन माळवे। अरे। देखो पाछा मोड़ा आऊं, मैं भाई हूँ મળે न जाऊं। खमा। पण थे तो घरे होता कोनी, मारे भाभी कह्यो के थाने देवर जी जिमावत पण है सूलो ने परात ने हवली लेन उड़ गया कर। अरे। तो के गेला थू रोवे क्यों, ने है ले जको लेन उड़ गई वेला। अरे। तू बे अठे, बड़ले री साया मूं हमार आऊं। मोटोड़ो भाई गयो गोडों बीच में माथो घात न मोळो पड़ बैठो। अरे। लुगाई कयो, आओ मारे पीर गया ता नी मोळा कीकर? हाँ। आओ मारे पीर गया ता नी मोळा कीकर? अरे। लुगाई कितनी लड़ती वे न थे पीर और पक्ष री बात करजो तो 1 मिनट में ठाडी एम पोणे। अरे। उणे के थारे पीरियों री कहूं बात करूं, काले लायणो लागो तो हैंग पाछे उतर गयो। ओ। खाली मिनख मिनख बसिया। अरे। अन आज आपे हूँ और कोई मदद करो, सहायता करो तो आपरे वही जणो पाछो पहुंचा दे, वाणो राखे तो है कोनी। अरे। तो है कीकर कोनी, मो 16 किलो रो घी रो डब्बो भरियोड़ो पड़ियो। खमा। ओ मोटोड़े भाई कहे, काले घी घातनो कहे जणो के टीपरी हुई घी कोनी। अरे। आज 16 किलो रो डब्बो पड़ी, लाव डब्बो बारे। खमा। हमें बळद गाड़ी जोती ने माथे है तीन तो बाजरी री बोरियों भरी। अरे। अन तीन ही गहूं री। खमा। एक गहूं री बोरी थी, हुतली खोल परी, मो 50,000 री गड्डी घाती। नोट कड़किया। अरे। सोन सोने आपरे घरे धणी कोई मारे भाई खोली ने ले। खमा। हमें तीन तीन सब बोरी भरी धान री, माथे 16 किलो वालो घी रो डब्बो। अरे। अने भाई लेन गयो गाडो, बळद नीचे बैठो यो भाई ने नैनकी ने के ओ थारे गाडो, बळद गाडो ही थारे। अन ओ सब बोरी धान, कठी माळवे जावा री जरूरत है नी। अन थारी भाभी सोन सोने गहूं वाली बोरी में रुपया 50,000 भळे घातिया गड्डी। अरे। ले जे रो जके लूण मिर्च लावण ने थारे 12 महीना खूटे कोनी। खमा। अन पाछो जान गोडों बीच में माथो घात नैनकियो भाई, मोटोड़ो भाई मोळो पड़न भळे आंगणे बैठो। अरे! लुगाई के आओ, मारे पीर गया था, गाडो भरन धोन रो, भळे मोळा कीकर? खमा। के मोळा कहूँ ओ टाबरों री माँ, थने बात कहूँ करूँ। हूँ आते टेक गयो ने हवळी ऊपर मारियो झपाटो। अरे! बळद गाडो ने हैंग लेन उड़ गई आकाश में। खमा। के गेला, वो थारे भाई ने माल देन आया रा। के क्यों, मारे भाई ने जिमावण हारू सूलो ने हवळी देन उड़ गई। अरे! भाइयों भाइयों रे तो प्रेम वेणो। कैसो बाप सूं वैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। अरे कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बहता नाग ने छेड़िए, पूंछ पटक पासा फिरे। अरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख करे। मारे ज्यों कोई महाराज गया झोळी फरवा। अरे। थोड़ो कोई एड़ो झाड़ो बिसू रोग जाणता। हाँ। अलख लगाई, अलख किया। एक बाई I के बापजी, आज डब्बे में आटो तो कम ही है। खमा। अन थे कीड़ियों मारता आया बापजी। अरे। यूं जाओ तो ठे नहीं। हाँ। के ऊभा रो महाराज, वा मों गी बाई जो एक प्लास्टिक री डब्बी रे मों 100-150 ग्राम सावळ पड़िया। अरे। ले जान महाराज ने दिया। महाराज के बाया, ए तो आटे में नोखो जणो हैंग सावळ आटे में डल जाए। अरे। तो प्लास्टिक री थैली लाई, उणे मों वे सावळिया घात न महाराज झोळी खाक में घालियोड़ी, एक हाथ में वा प्लास्टिक वाली कोथळी दियोड़ी। अरे। महाराज देखी रे घरे जाऊं अजे 5 घंटा लागी। खमा। जड़े अब कांई केड़ी लीधी। अरे। कठी व्यवस्था वे। हाँ। ए सावळ बणान जीम लो। अरे। हम धकले घर में अलख लेके अलख किया। बाई I बारे के बाया, मारे कने थोड़ा चावळ है, ए बणान दीजे। वा के बाबजी, मारे घर री है, थाने रसोई कराऊं, थे चावळ दो, मैं क्यों नी बणा दूं, मन दो। अरे। महाराज वा चावळां वाळी थैली बाई लेन गी, देगड़ी भरन चूल्हे माथे पाणी भरन मेलियो अन मों नोखिया चावळ। अरे। अन महाराज ने दियो आसण। खमा। महाराज आसण माथे बैठा। अरे। अन महाराज रही जियो कोनी, बोलो। महाराज बैठा बैठा के बाई, थारे टाबर रमे? हाँ। बाई, ये थोड़ो फूटरो है, रूपाळो है। अरे। अन इने टपकार परी लागे तो बस झाड़ो बीजो कठे हरूप जी कन करावण जाओ। अरे। के महाराज मुंडे में थूको, मारे टाबर ने क्यों टपकार लागे? हाँ। थोड़ी देर महाराज बोला बोला बैठ रहा। अरे। भळे महाराज के बाया, थारे भैं बढ़िया है। अबे। अन भैं रे नजर परी लागे तो झाड़ो बीजो कठे देराओ? अरे। के महाराज मुंडे मुंह थूको, मारे तो घरे भैं माथे हाले। जड़े महाराज रही गयो कोनी। अरे। महाराज के बेटा, थारी भैं बढ़िया नी ना, हींग मोटा है। अरे। अन थारे घर रो दरवाजो छोटो है। छोटो। अन आ परी मरे तो बाया काढो कठूं? अरे। अन उण बाई ने एडी री सोटी झाळ छूटी। खमा। री आई। अरे। वा चावळ वाळी देगड़ी लेन गी के महाराज थोड़ा चावळ लो, नी तो ढोळूं मैं तो। अरे। महाराज के माणस बीजो तो कईं हो कोनी, सोळे री साळ यूं कीनी पाधरी। हाँ। अब बाई ऊंधी कीनी देगड़ी मों जको वो बळबळतो पाणी पड़े ने पगों रे छोंटा लागे तो पग बळे जको महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। अरे। जड़े हमें मारे कोई सरवण जी जाड़ो मिलियो, महाराज नीचे काईं धरे? तो के तो धरे मारा लखण लखण। हावळ मुंडो बोलो को राख्यो, बीजो बाई तो मों है खोंड ने घी नोखन सावळिया जिमावती, पण मारो मुंडो हावळ रियो कोनी। रियो कोनी। करामात करतूत है वैकुंठों रा वासा। अरे। इतरा सुख मांगू नहीं जब लग है पिंजरिये में सासा। मर जाऊं मांगू नहीं तन अपने रे काजा। अरे। अरे मर जाऊं मांगू नहीं तन अपने रे काजा। अरे परमार्थ रे कारणे मने मोंगत आवे नहीं लाजा। लाजा। अरे भक्ति दान मोय दीजिए गुरुदेवन के देवा। अरे। अरे पाव पलक विसरू एक मांगू हूँ शरणों री सेवा। कबीर साहब आगे पुकार करे धर्मीदास जी। खमा। कि धर्मीदास जी री विनती अविगत सुन लेणा। अरे। अविगत, जिनों री विगत पे लख नहीं सको, वांरी गति और है। अरे। धर्मीदास जी री है विनती अविगत सुन लेणा। अरे अंतर पर्दा खोल गुरु मोने दर्शन देणो। देणा। भक्ति दान मोय दीजिए गुरुदेवन के देवा। अरे। अरे पाव पलक विसरू नी मांगू हूँ शरणों री सेवा। एक बार बड़े प्रेम सूं दे करो। बोल श्री धर्मपुरी जी महाराज की। बोल अपने अपने माता पिता गुरुदेव की।